संत के, ऐसी बोली बोल मुसाफिर। हा, कोई ना कहे झूठ। कोई न कहे झूठ। वा, वा। ऐसी जगह पर बेस मुसाफिर। कोई ना कहे उठ। कोई न कहे उठ। हा। वा। चार दनेर जिंदगी मळी छ। हा। बडे प्रेमेती बोला। बोला, बोला। सुंदर बोला। हा। आचो बोला। वा, वा। काई आयवाळो छ। हा, हा। राजा, महाराजा, पंडित, इजादार, तपस्वी रामराव बापू सरीक, प्रेमदास बापू सरीक लाटेम चलेगे छ। शाबास। तो तमारो हमारो काई छ? हा, हा। हा। वा, वा। आयचा जन्मेम तो सेती प्रेम दा, जिवाळा दा, मीठो बोला। वा, वा। आणि मीठो बोलन जाय सारू भगवानेर भजन छी। हा। हा। अतराच की हा। अनिल भिया बडे प्रेमेती बोलो। वा। ओरे लार। भिकू भिया। भिकू भिया। ऊ आचो बोलो। सुंदर बोलो। एक नंबर ओरण्या महाराजच मळेनी आप। भगवानेर कृपाती ऊपर जर चलेगो तो। हा। हो। हा, हा। अन तम भी बडे प्रेमेती सांभळ रे छो। हा, अनु सारा सांभळावचच कस। हा। लॉकडाऊनेम कार्यक्रम किदोच कस। म्हणजे मोदी सरकार ओन फुल परवानगी दे मेलो तो। काई मालम तमेन? मई गोतो वरला दीवणा जिलकरे। हा। हा, गोतो नी? हानू छ। खर वात छ। पण ई वात कुछ। हा, हा। हमार महाराज को हवाल। वा, वा। वात खर छ। खर, खर। महाराज भजन बोलो। हा। कुण बोलो? हा, आपणा। भिक्कू भिया भजन बोलो। बोलो भिया भजन। ओ। हा। गरु करणो लागी एकला। गरु, गरु चावच कलाव। अन गरु चावच जेन कलागो ज्ञान मळच। मळच, मळच। गरु स्वाई मार्ग लागे नी। गरु स्वाई मार्ग लागे नी। लागे नी। हा, हा। पण 33 कोट देवेर गरु। हा, वा। बरस्पती। वा। बरस्पती टांडरीन लोक काळेगे। अब गरु केन करणो? को? केन करा? 33 कोट देवेर गरु बरस्पती। हा। अन बरस्पती टांडरीन लोक काळेगे। कुण काढो? को अब गरु केन करणो? हा। अन केन करा गरु? गरुन गरु तो गरु चक सुरूच कर दे लागा। हा। गरुन मारो पॉइंट र। हा। भिक्कू भियान म कूचू। वा। तोन भजनेर पॉइंटच कळेर रव। हा। तो म पॉइंट मांडो तो। वा। याचसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा. ई पॉइंट र मार रनी। उ दन। नी बाप रनी। वा। उ दन कुणसो छ न उ। टाइम कुणस? मालूम छ? वा। तार वात हम केदा। हा। हमार वात काई आंगेर साल कीच काई? कोनी, आंगेर सालेर पुण्यतिथी बोलावच नी आपणेनी। हा? हा। बोलो। हा। छेच मिठो बोला। हा। करतानी भजन कछ? हा। गरु केन करणो, केन वाता रे, गरु गुण केदार। गरु केन करणो, केन वाता रे, गरु गुण वाता। ए गरु केन करणो, केन वाता रे, गरु गुण वाता। ओ केन वाता रे, गरु गुण वाता। ए मोठे मोठे देवेर गरु तो। ए बरस्पती वर नाम पडो तो। ए भिया गरु केन करणो, केन वाता रे, गरु गुण वाता। गरु केन करणो, केन वाता रे, गरु गुण वाता। ए भिया, ओ देव, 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 गरु तो। ए बरस्पती वर नाम पडो तो। गरु केन केनो, केन वाता रे, गरु गुण। गरु केन केनो, केन वाता रे, गरु गुण। गरु करी चाय। वा। पछ गरु बी चाय। हा। गरु कुण छ? वा। गरु करणो केन? हा। गरु माननो केन? वा। बाबा, आओ। ज्ञानदेव संत कछ। हा। मार वात छेनी। वा। आपण केरे जायर भजन मत बोल, ओर भजन मत बोल। वा। मार भजन तो लोकुर बोलूज नी। आहा। ई काई बॅग डायरी मेकअपेर थोडाईच बॅग। ओय। हो? Cream powder थोडाई। ओ बॅगेम क्रीम पावडर छ काई? आहा। ओ बॅगे माई न ओ गाडीर माई। वा। फक्त बॅगेम देखो पुस्तके कतरी छ। हा, हा। लॉकडाऊनेम ऊच धंदो र मन। हा, वाचेरो न घर बेसेरो। फक्त महाराज लोकुर वाट देखेरो। मालूम छ? हा, पण आज संत के, कोई छे नानक्या मोटो दिवानो। का गपलके मा बेठो। कुण छे जगेर माई नानक्या मोटो? कोई छे भिया। फरक अतराच, साई शास्त्र संत के। हा। साई शास्त्र 18 पुराण, चार वेद, छो शास्त्र। हा बा। एर माई नाम। नाम। मालूम छ? एर अभ्यास। एर अभ्यास। हा। येन कळी चाय। हा। जेन कळगो। ओन मळगो भगवान वेगो। अरे ऊ मनक्या जमगो। हा। 33 कोट देवेर गरु। वा। बृहस्पती। राजा। हा, बृहस्पती। बृहस्पती। अन बृहस्पती टांडरीन काळेगे। हा। वरस टांडरी वर कन सुधेर छेनी, गरु केन करनो र? वा। कती जायेर गरज छेनी। आहा। गरुर टांडरीन लोक ले जारे छन, गरु केन कर लेणो। हा। अब गमायवाळेन गरु कर लेणो का? काई को बेन तमा टांडरी गमायवाळेन गरु कर लेणो। को बा। वोर टांडरी गमागीन मार टांडरी काई लकाड़ी? वा। काई को बा। हा? समाळन बोले बाप। कसेन? हा। काई मारिये का? मारे नी। मन मार दिने मार धंदा छ, मार दिने तो मार खालू छून, टांडे कनेसी नंदी मोट छ, हांगोळी मांगोळी करलेन, मेकअप मेकअप करलेन पर चल टांडेवाळा। हा। केणो केन झडपेच कोनी, हा। सदर गण झडप ना केणो। वा। पण झिलकरीन मालम छ कतरा कोणा थेचा मेले जो। मालम काई? हा। मन थेचेच काई? कसेन किया? हा? आपल्यानच मालम कत कत खादे जको। कोनी? हा। हनु छेनी? वा, वा। करतानी? हा। गरु केन करणो केन वता द रे। हा, गरुरो खूण वता। गरुरो खूण वता द। वा। आओ। हा। गरु किदो कुण? हा। हा। वा, वा। गरु किदो कुण? वा, वा। पांडव प्रतापे माताजी भाई। वा, वा। ए सोबते मा कुंती रे माई। गरु केन करणो केन वता द रे। मालम छ? वा। वेतडून बी लेरिया चावच। चावच। अन लेरिया बी मांगणोच लागच। लागच। बाप छेनी घरन छोरा हुयो। हा, ई बात। बाप छेनी घर छोरा वायान जारोच। अन लेरिया केन ले जाव। वात खर्च भजन केरी न बोली चाय। हा, जेरो जेन। जेरो जेन। ज्याचे खावे मीठ त्याचे नाव। पॉइंट बी खूब राईट बोलो। एक नंबर। हो। मग केज रोज। जेन जेन। जेर जेन। पण मग कुचू। हा। हानू छेनी। हा। भजन। कसं एक नाम एक छ। हा। अरे, हा बा। नाम एक छ। हा, पण प्रकार अनेक छ। पण कैक लोक वो नामेन गाते छ। हा। मालम छ? वा। पछ राम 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 म भजू छु। हा बा। पछ मारो नाम छ केन कोई न भजी चाय नी संत के। हा। म संत पुरावेसवाई भजन बोलू नी। हा, हा। मारे ठेवत। ठेवत। हा, हा। संत के। के, के। मार वात छेनी। हा, हा। संत ज्ञानेश्वरी माई संत ज्ञानेश्वर महाराज के मेलो छ। के मेलो। ज्ञानदेव म्हणे मी तरलो, तरलो, आता उतरलो, गुरु कृपे। पाची पांडवेर माई धर्मराज, भीम, नकुल, सदेव, अर्जुन। हा। एंद्रो गुरु कुण? कुण? कुण छ? मोत्या। हा? म्या छू। मोटो घोळ छ बाबा। निंद आवगी काई? हा। औ। के ना? तार बाप तार साम टक टक देख रो। कसे? म्हणजे मालम छ आज मार थोडा थेचावच। आज काई करोची? कसे ना? मन एकच वात पट महाराज। कसे ना? भिकू बी आहे, कसोई बी आहे, काई बी आहे। हा। कतराई दनेन महाराज ओन फळे तर। हा। असो गळ अटकाव छु। हा। महाराज आंगी जानी लारी येई। हा। हा। ओर गळ अटकाव। वा। अन आपणो गळ कट बेस। हा। हो। वा, वा। करतानी। हा, वा। साधू संत के। हा। जीवनेर माई आतानी। शाबास। गरु करी चाय। करी चाय। ओ। हा। धन केळो बरसपतीन। हे मन माई विचार करना। गरु केन करणो केन वता द रे, गरु कुण वता द। गरु केन करणो केन वता द रे, गरु कुण वता द। ए धन केळो बरसपतीन। हा, हा, मन माई विचार करना। गरु केन करणो केन वता द रे, गरु कुण वता द। गरु केन करणो केन वता द रे, गरु कुण वता द। पाणी आई नी। आई। आत महाराजच वस्या मेले छ। पाणी आई। तम ऊपर देखो मत। पाणी फेर नाकाचो। पाणी फेर नाकच। तिन्ही महाराज माहिती, एक महाराज पाणी फेरच। फेरच, फेरच। अन ओरो नाम काई लानी हा। हा? अन ओर नाम म काई लूनी। का लोक लाखेती पेरणी कर मेले। लोक झडपे सवाई रे। रे। तमार 3 रपडीर भजने सारू। हा। हानु केते लोक तमार 3 रपडीर भजने सारू। हा। लाख लाख रुपयार पेणी कर मेले जाके लोक झडपच नी। वाह। आ तिन्ही महाराज माईती एक महाराज पाणी फेरच। फेरच, फेरच। उ मनज मालम छ। हा, कुण सोच छ जको? पच जातू जातू के। हाव नी। हमारे ये याडीरो चौथे नंबरेर छोरा दलपत कनीराम आडे कारभारी आणि श्वेता दलपत आडे, ए बेटा आणि बोडी सामती 101 रुपया। पोतीच नी? हा, पोती आणि बेटा सामती हमना 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराजेर आशीर्वाद, सेवादास भगवान। तारकन हमार याडी आईच, हमार दादी आईच, सुख शांती जागा द, पुना रूपी मनक्यार जन्मेन मेल वेरो जकोण कार्य ई शेवटीन घडे परमात्मा। हा, शेषराव हरी राठोड, रेवाळ सेलू, बळीराम मामा, हमारे बळीराम मामा सामती, हमारो मामा इंद्रे सामती, तरे शंकर जाधव, इंद्रे सामती, हमारे सेलू वाळे सामती, कनेती प्रेम देवाळ, इंद्र सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वाह। मालम छ? हा। बृहस्पती राजा। शाबास। विचार मनेम करे लागो। हा वा। विचार मनेम करतू करतू। वा वा। बृहस्पती टांडरीन काढ लेगे बाबा। हा। हो? वा वा। पण काढेवाळेर बी नाम चाई नी। हा, हा। और बृहस्पती टांडरीन लेगो कुण? लेगो कुण? मेलो कत? हा। हो? वा। रकाडो कत? कत? हा। हा। गरू करी चाय। गरी गरू। हा। हा। मारी एकच ठेव छ। हा बा। मजना भजन बोलो। हा, हा। का? का? दन तेरवी कररेचा। कररेचा। ई तेरवी कररेचा। कररेचा। वा। आणि सेज भजन्या उठच। हा बा। चुकीर तो म बोलूच नी। हा, हा। हो। वा। हमार कन एक नेम छ, साई शास्त्र। हा। ई स। वा। जो तारकन छ। उ मारकन छी। उ मारकन छेनी। वा। जो मारकन छ। उ तारकन छी। साई शास्त्र, 18 पुराण, चार वेद, छो शास्त्रेर अभ्यास जगेम केनी छेनी। हा, हा। जेन वेगो भगवान। ओर आवडा आदमी जगेम छे। छेनी। वे। आपण केरेचा। वा। ई तेरवी। हा। हो। वा, वा। एन तेरवी कच। तेरवी। अन तेरवी कररेचा। हा। ई शेवटी सवार गोड वेवाळ छ। शाबास। पण पुण्य एन लागच। लागल, लागल। एन दान बी करणो लागच। आणि एन पुण्य लागच। हा बा। करतानी आयेचा जन्मेम हा। काहीतरी कार्य कर। वा। हो। हा बा। आणि कार्य करन जगे सारू हा बा। कार्य लागच। लागच। करतानी साधू संत परमात्मा ईज के। हा। काही कच। हा बा। जीवनेर माई किंमत लागच, किंमत। हमारे संतोष गलसिंग जाधव, हमारो, हा, काका, रेवाळ बोरनगर, मारे काका सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। तरी हमारे, हा, प्रेम मामा, निवृत्ती राठोड, मारो मामा, दिनेश भिया, इंद्रे सामती हमने ना। सही शास्त्र 18 पुराणेन आंगळी लगान महाराज बता देणो आखरी। सही शास्त्र 18 पुराण कत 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 आंगळी लगा लगा। करतानी इंद्रे सामती हमने 51 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। हमारे जाधव सर, रेवाळ नागपुर, वो परिवारे सामती, जाधव सर परिवारे सामती हमने ना, हा, 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, साई शास्त्र, 18 पुराण, चार वेद, छो शास्त्र, एन आंगळी लगा लगान कोनी, एन माई कत कत नाम छ, कत कत ठिकाण छ, कत कत काई छ, घणो अभ्यास उंडोच प्रेम मामा। हा। अभ्यास उंडोच केन लॉकडाऊन माई सुकलो वेगो छु म सारी अभ्यास कर कर। कर कर। साधा छेनी। हा, हा। करतानी साधू संत कच। हा। एन किंमत लागच। लागल, लागल। किमते सारू? हा। हा। वा, वा। नाम कच। हा, वा। चाही शास्त्र, 18 पुराण, छो शास्त्र, चार वेद। हा, वा। एर माई। वा। नाम छ। छ। पण नाम मोटो कुण छ? तार गणपती तो वरलो। वरलो। वर पर चाली, वर पर चाली। गणपती तो वरलोच महाराज। वरलो, वरलो। आपण गणपती, गणपती केले जाई, गणपती वरलो। हा, हा। तयारच बी येतो वर पर, वरे। पर। करतानी, हा। आये जलमेम गरू करणो। आये जलमेम गरू करणो रे मनक्या, 84 चुका लेणो रे मनक्या, 84 चुका लेणो। आये जलमेम गरू करणो, आये जलमेम गरू करणो रे मनक्या। वा, वा। गरू केन करणो, रात भरेम गरू करेर छ। हा। हो। वा। गरू करेर छ। अन बरस्पती टांडरीन काळ लेगे। काळ लेगे। हा। अब कुण काढो छ न काई नको बा। हा, किये। मन मालम छे। छे। म केनी दोष दुनी। हा, हा। ईच महाराज किय, हा। ऊच महाराज किय, वा। म दोष दुनी। हा, हा। पण विजू, आओ। काळ लेगेच। काळ लेगेच। जेन ढुंढण लावो। लागत। ढुंढण लावो लागच। लाव, लाव। जते लगस ढुंढण कोनी लावा, हा, हा। वत लगस मळेनी। मळेनी। येर सारू, वा। जन्मेन आतानी काहीतरी कार्य कर। कर, कर। करतानीच येर सारू ई यज्ञ शिल्लक छ। हा। ई यज्ञ रात भरे सवारे तोणी शिल्लक छ। वा। पछी यज्ञ संपूर्ण करे सारू, वा। येन काहीतरी कार्य लागच न काहीतरी पुण्य लागच। हा। जना ई यज्ञ शिल्लक वच। वच, वच। ओते लगस वेईनी। हा, हा। आपण धेर केरेछा। वा, वा। ई मारो छ। हा। ऊ मारो छ। वा। आपण समाज छ। हा, वा। अरे एकांदी समाजेमा एकांदी आंग जर बळरो विय। वा। जरूर ओन बळे द, आपण वात कशी वेगी। हा, हा। वेळे वेळे नानकीस वात हरदागी। हा। मानकी माटी संडासेन जाव। जाव। मार घरेर आंग घर। हा, वा। अन माटी संडासेन जाव। जाव। पण डबा काई कर, ऊ संडासेन जाव अन संडासेन बेसव ते लगेच डबा चू जाव, डबा फुटलो। डबा चू जाव। हा। अभी विचार कर, संडासेन बेस बेसन संडास करव ते लगेच डबा चू जाव। गोजू। हा, होटो संडास करलेन पेर पारन होटो डिगरिया। हा। वा, वा। हो। हा, वा। हा। हा। करतानी लगलडन रही हा, हा। गरू करी चाय। शाबास। पण गरू करी चाय। हा। ओन गरू लागच। लागच। हा। ओन गरूर बच्चा जो रचनी। हा। स्टेज कोनी। वा। ओती दुनिया धुजस, दुनिया। ओर माई ताकद छ महाराज। वा। मालम छ? हा, वा। ओर माई ताकद छ का? का? गरूम ताकद छ, गरूर शब्देर माई ताकद छ। शाबास। दुनिया कोनी, हा, हा। स्टेज तो काई पण जग धुजच। वा। फक्त नेमेती चाल, नेमेती। चाले। नेमेती वाग। वाग। नेमेती चाल। चाल। नानक्यापणेती, बालपणेती मन मालम छे, मार बाप मार गळेम कनाई माळ घाल दिनो छ को मन मालम छे। आणि विजूनी मालम छेनी। आहा। ई माळेर तो जायदच, खाय पियाळो समाज मारो। मार बाप। मग कोनी कुम। मार बाप खाव। मार बाप खाव। कनाई मने आवस पूनम कोनी जाणता। कोनी खावच बाप? खावच, खावच। मार बाप खावच। खावच, खावच। मार याडी माळकरी रे, पण मार याडीर ऑपरेशन होय जेती डॉक्टर मार याडीन खरा नाके। हा, खरा नाके। मग खरो। महाराजन 10 साल वेगे। हा, मन 10 कोनी। हा। मन कैक वर्ष वेगे नानक्यापणेती। हा, भजन बोलरो जे। ओ। हा। भजन बोलरो जेन तो 11 वर्ष रनिंग। हा, 11 वर्ष रनिंग चालू। हा। हा, आजे तो ओर बापेन काजू बदाम मालम छे, न्यू तेरवी झडपतो हिंड रोज बिचार। कोनी? हा। आचो छ? आचो छ। मालम छ? हा। केरीन बोली छे आयकस? हा, हा। आपणो आपणो मग कुछ मार मन ठीक छ। हा। मार मन घरेर माई। आवनी। आवनी, केरी कशेन बोला आपण? आव। काई बोले छु कोण, मार बापेन बोललू छु। आव। चार पाच लेलू छु। आव, हेड दी तीन पड जाव घर चालो। केरी कशी, मग केरी बोलू नी। हा, हा। अन मन कोई आंगळी उठान केनी की महाराज तू भजन बोलरो छी के। शाबास। ए, हा, हा। छेज नी ऊ। वा। ऊ हिशोबच छेनी। हा, हा। हा, हा। आय जन्मेमा, वा, वा। ज्ञानदेव म्हणे मी तरलो, तरलो न आता उदरलो, गुरु कृपे श्री गुरु सारखा पाठीराखा, इतराचा लेखा कोण करी, पाणी पिना छानके, गुरु करना पहिचानके, गुरु कृपा झाली। इमारत फळाली. को आप गुरु केन करेरो, केन? करेरो। का करतानी साधु संत कज आपण वात छेनी। आहा। हो। वा, वा। साधु संत ईच के। हा। वगत स्वार्थ। वगत स्वार्थ। करतानी साधु संत के वगत असो आव जाय रे। एक दन तमा भामाप कोनी। हा, मारी याडी देन गलबी बाई कछ। ए प्रिया, वगत तू आव जाय। चार दनेरो जन्म मळो छ। हो, चार दनेरो जन्म। अतराज कोनी, पाछा जाता वेरो, शरीर तारो ना, शरीर तारो। ए, ये महाराजा रे, आयो बलारो, देखा, आयो बलारो। आज वगत स्वावतारो। तीन गुणेरो घर नाको रे मा। ए राजा तम सतव बसारो रे मा। आज वगत स्वावतारो। सप्त धातुरो पुतळा छ। वाह। सात वार छ। हा। आओ, सात मंगलाष्ट बोलच लोक। वाह। अन सात फेरा छ। हा। मालम छ? शाबास। सप्त धातुरो पुतळा छ। अन येत बेसच। हा, हा। येच ठिकाणी बेसच। हा। पण कत कत बेसच? वा, वा। एक, हा, एक कळीची आहे, तर एक कळीची आहे, जते लगच कोनी कळ। हा, हा। आणि ये वात कळेनी। हा, हा। हो? वा। जो पक्कोच गुरुरो चेला छ। हा, वा। मालम छ? वा। जो पक्कोच गुरुरो ध्यान लेवाळो छ। हा। जो पक्कोच गुरुरो मनक्या छ। छ। ये वाते ओन कळछ। हमार पंकज बोलो। हा। एक कीडी तो बजार गई। हा। हा। हा, नऊ मण, हा, काजल मोलाई। मोलाई। हा, हाती ना। हा। रकाडी बगल म। वा। काई आध्यात्मिक भजन, वा, ओन कळो। हा, हा। मालम छ? वा। आध्यात्मिक भजन ओन कळो, प्रेम मा मान कळो। हा, वा। हो। वा। हा। ओन कळो। हा। कळ जावच। कळच, कळच। ऊज तो ज्ञान छ नी। हा। ऊज ज्ञान छ। वा। कळच। वा। पण येरे सारू, हा, अतरी मेहनत वेगी तरी बस वेगो। शाबास। रामचंद्र बापूर कृपा, हा, रामचंद्र देवेर कृपा छ। साधे छेनी। हा। हो, करताणी? हा, करताणी हवा। हा। काई करिया, हा? हा। जीवनेर माई किंमत। वा, वा। किंमत छ। किंमत, किंमत। आणि किमतेर माई भगवान, तू काईतरी किली मत घाल देस। हा, हा। तू जर किली घाल दिनो तो उकडे नी हू। हा, हा। उ किली फिटच बेस जाच। बेसच, बेसच। उ किली सवारे तरी उकडे नी भेना। हा, हा, उ नाकच आप थोडा था। हा। हा। छ कोनी? वा। हा, ओन नाम लागच। लागल, लागल। एक एक जप लागच। लागल। एक एक जप लागच। हा। एक एक नेम लागच। ओ, गरु करणो ई सोपा छेनी। गरु जर किदे, वा। ओन बी नेम छ बाबा। हा। गरु किदे, वा, वा। ओन बी नेम छ। नेम। मालम छ काई? आपण केन कर। लघवी जर करते विय। वा। लघवी जर करते विय। शाबास। लघवी मंत्र करे बिना लघवी करणो सोपा छेनी। छेनी। ए धरतीप लघवी करेर जमेनी, ओन मंत्र लागच। वा। बाटीर कोळ वटायची। ओन मंत्र। ओन मंत्र लागच। वा। तुळशीन पाणी नाकेची। ओन मंत्र लागच। ओन मंत्र लागच तो गरुरो बच्चा, गरुरो। ओन कच गरुर बच्चा नी तो रेजावच उ कच्चा, कच्चा, कच्चा। हा। हा। वा। नी तो रेजावच कच्चा। हवा। मालम छ काई? वा, वा। ओन कच गरुर बच्चा। हा। मालम छ? शाबास। ऊच किंमत छ। करतानी साधु संत के, वखत असो आव जाय भिया। हा, बरे। तमाप हमाप याडी वखत आवगो। हा, हा। जो तमाप हमाप ऊच वखत आयवाळ छ। वा, वा। ओ, हा। तमाप हमाप ऊच वखत आयवाळ छ। ये सारू किंमतेती किंमत बोला। वा, वा। ओ, हा। किंमतेती किंमत बोला। काई ले जावाचा सोबतेर माई? हा, हा। तार घरेर म कोनी ले जारो, मार घरेर तू कोनी ले जारो। वा। अरे आयचा, हा। अरे कीर्तन जर किदे लोक, एक कीर्तने माई जर चुक गे, एक दोहा जर चुक गो, हा, वा। तो छोरान बसारन कच बेटा, हनुती हनु छे, हनुती नु छे, चाल वांग। आंग। हो। हा। आपणो नु छे। हा, हा। काई महाराज बोलो रे भडा। हा। हा बेरो। आऊ। काई बोलो रे। हा, किशन बोला। भजन ओनच आवच कच काई वाटच। वा। मन तो विचार आवच। हा। अब से भजन्या मार भिकू भियान छोड देणो। हा बा। अन से भजन्या आपण निंदा काढेर दातळा झल लेणो। हा, बिंदास। वो बोलू करच। हा। आपण निंदा काढते काढते सांभळू करा। तीन एक साल लॉकडाऊन लागणो करन केरो तिनी अनिल बिहार। खरंच वात छे। हो। वा। वात ऊ छे नी। हा। लॉकडाऊन मन फोन लगायो तो भिकू भिया। हा। लॉकडाऊन मार कार्यक्रम चालू छे बाई कला। हा, चालू छे। लॉकडाऊन मई घणो झडपो पण। हा, झडपो। हा। के ना? हावा, खायन भरपूर छ, पण म केती सुकारू छू मालम छ? आहा। कती कुणसे महाराज भळच। हा, कोई कती कुणसे भळच। कोई कतराक झडपच को। ओती सुकारो छू दचकन। वा। खायन भरपूर छ देर। छ, छ। मन कच महाराज तू सुकारो छी का? आ। म सुकारो छू येती। वा। असे आज आवच नी होता। आहा। काळेम धोंडी मीना। धोंडी, हा? काळेम धोंडी मीना। हा। ओ काई घाल देन छोड दच। वा, वा। का बेटा? नाम काई छे पडपोती? डोकरीर पडपोती, डोकरीर पडपोती इंदुरे सामती हमनेन 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराजेर आशीर्वाद, सेवादास सद्बुद्धी द, आशीर्वाद द आणि कार्यक्रमेन सुरुवात। कार्यक्रमेन, हा, साधू संत ईज के। का? का? ओ, हा। साधू संत ईज के। शाबास। मालम छ? हा। साधू संत ईज के। हा। वेतडू। वा। भीष्माचारी, ए भिया। भीष्माचारीर छोरी हनुमानेरो छोरा रे तोई रो। भीष्माचारीर छोरी हनुमानेरो छोरा रे तोई रो। अब लो तमार। वा। तमार लेरिया लो। हा, अब उतरो राउंडे मा। तम लेरिया लो। आहा, देखा। तम तारीख पकड़े लो। लो। अन लो, अब उतरो। लो, बामण पंचांगन देखो अब सार। बस भीष्माचारी छोरी। हनुमानेर। अन हनुमानेरो छोरा। दोईरो आया। दोईरो आया, दोईरो। वा। भीष्माचारी छोरी, ए हनुमानेरो छोरा रे दोईरो। भीष्माचारी छोरी हनुमानेरो छोरा रे दोईरो। ए भिया। ए तारीख पकड़े वायर 32, अमर। तारीख वायर 32। वा। अन तारीख 33 हे सवा हिशोब छे। वा। महाराज, तारीख कॅलेंडर नवीन निकळोच काय आपका? मार कॅलेंडर नवीनच रच। हा। कॅलेंडर कोणसे मिला? हा। पण अभ्या, पण वत पाईन। पाईन। वत वेळ। वेळ। वत ठिकाण। ठिकाण। येते ती येत, येतच। वा। कॅलेंडर नवीन तू छापोची काय? काय सोपा थोडाई छ। भगवान। धोळो सब जिगला पेर लेरो। हा, ई मस्त नाक लेरो। कतरा खावचा को। 1500, 1600, 1700 रुपया हातेम घडी घाल लेणो। हा। ये सगळे वाते ठीक छे। ए। हा। हा। हुडीन पहिलो थेचायचू हुडीन। थेचा तेच गाडी लेलदोच महाराज, काई मालम तमेन? मालम छ काय? हा, एके मिना। हुडीन काई कोनी आता तो पहिलो कार्यक्रमेर माई। हा। जना मार प्रेम मामा आणि दिनेश भिया। वा। तरी मन का बाई। हा, चमक मत। बेटा दचक मत। हा, चाले दर। चाले दर तू। हा। दचक काईच कोनी आवनी मन। हा, हा। मन फतियाई थेच नाको। हा, लीलाई। ए, हनुमत। लीलाबाई। युट्यूब एम जारो छ नी? हा, लीलाबाई। हनु का केरोची? हा, काटनाकच भिया, काटनाकच। आणि लीला मासी बी, म्हणजे मन काईच कळो कोनी पहिलो। हा, हा। वर, वर। हा। वर वत कळी आबे। हा। सब जमता, लेकिन भुसंडिया खेळ नहीं जमता इंदु। हा। से खेळ जमत इंदु। आता इनुच छ। सब खेळ जमता। पण भुसंडिया खेळ नाही जमता। लेकिन भुसंडिया खेळ नाही जमता, से खेळ तमेन जमच। हा। पण ऊ खेळ जमेनी, ऊ खेळ। जमेनी। काई? हा। भीष्माचारी छोरी, हा ना। हनुमानेरो छोरा रे। हा। दोईरो। वेरोज वाया। दोईरो वेरोज वाया। तारीख छ 32, तारीख छ? 32। मंगलाष्ट बोले, ए भिया। ए, दस्ती पकड़े वाळो छ डूंडो। वाह भाई वाह। मंगलाष्ट बोले वाळो छ मुको। वाह भाई रे। भीष्माचारी छोरी हनुमानेरो छोरा रे दोईरो। भीष्माचारी छोरी हनुमानेरो छोरा रे दोईरो। ए मंगलाष्ट बोले वाळो डूंडो, हा, मंगलाष्ट बोले वाळो मुको। बोल, बोल। दस्ती पकड़े वाळो छ र डूंडो। ए भिया। अब लेरियान कत कत ढूंढो रे दोईरो। भीष्माचारी छोरी रे। दस्ती पकड़े वाळो, वाह। दोई हातेती खुळो। हा? शेला पकड़े वाळो, पकड़े में अंतरपाट। अंतरपाट। दोई हातेती डूंडो। एंदुर बापेनी जमेनी ई खेळ। वाह। तमे गुमेंदुर बापेन। महाराज। गडवेती कोनी केरो म। महाराज, ओर आंग तो समज काई। ई खेळ मार दादानी जमेनी नी बा जमच। हा। वात खरच नी। हा, बरं। येन गरुड ज्ञान लागच, येन शास्त्र वाचणो लागच। हा। जना ए वाते वच, जना ए वाते। ओ, हा। म का केरो छु। वा। साधु संत ईज के। हा। जीवनेर माई किंमत छ। किंमत। किंमतेर माई भगवान छ। हा। अंतर पकड़े वाळो खुळो छ। हा। मंगलाष्ट बोले वाळो मुको छ। मुको छ। हा, ले। हा? काई? काई ना। हो, हा। बेंड बाजी हम नाचे वाळो छ। ए नाचे वाळो बाई पगेती लंगडो छ। हा, भाई बोल। के दिये ये। हा। हनुमानेन छोरा छेनी। छे। पण म केरो छु हनुमानेर छोरा छ। दी के नाकिये। सात आठ नुच पड़े था। अब मैदान मोट छ। देखा केन कुण छका मारच न कुण मारच, मारी नी चुको। केन बॅट उपड़े जग उपड़े नी को। बेंड बाजा तस्या बजारे छ। हा। अन लाचे वाळो तो लंगडो छ, लंगडो। हा। अन वन नचायर छ। अन वेतडून, अन वन नचायर छ। अन लेरियान ढूंढेर छ। हा। उ कत छ, उ कत छ। अब लेरिया रात भरे म लातानी भिकूबा भिया दे देणो। हा। किंवा अब ऊज बतायच नी? हा। ऊ दे देणो। हा। नी तो जमतो, हा, म केनी दोष कोनी देरो। हा, हा। जमतो ही तो मारा अनिल भिया दे दिया। हा। अन न जमतो ही तो बस अब महाराज छ। साकरी। तम दोई सरक जाओ बाजू, तास ले जाते तो ले जाओ, पण तास बरोबर ले जाओ, नीतर तास हम सर जारेर पेरे जान तम सुवाबीनेर मत घालो। पण हम साळज पेरन घर निकळ जाओ। करतानी टाइमेरो बंधन। वा। बोलता बोलता शब्देर शब्द एक तमा कनती क्षमा मांगू छु। वा। अन सेती पहिलो हमारे बापू टीवी चॅनलेन मारो कोटि कोटि प्रणाम। आचे आचे शब्द, आचो आचो वात, आचा आची वाते लोकुन समाजेन दकाळते छ। एर माई उंदुन प्रथम जय सेवालाल। आळो लागत। ओ माया पोराती रे। बोल रे, बोल रे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय राम राम।